जांजगीर टेम्पल सिटी शिवरीनारायण ले 30 किलोमीटर दूरिहा बिलासपुर जिला के ग्राम पंचायत जोंधरा, जिहां एक परिवार के एक भाई अउ तीन बहिनी मन मां-बाप के साया ले दूर अपन खान-पान अउ रोजाना के उपयोगी आवश्यक सामग्री बर जूझत नजर आत हे। अइसे म केवट निषाद समाज के पदाधिकारी मन घर पहुंच के आर्थिक सहयोग प्रदान करके मानवता के मिसाल पेश करे हे। जोंधरा गांव म जिहां रवि केवट के परिवार म चार भाई बहन, जेमन के उम्र 8 से 18 बछर के हे, तेमन के जीवन बहुत ही कष्ट अउ दयनीय गुजरत हे। 2 बछर पहिली पारिवारिक विवाद के चलत मां-बाप ल जेल के सजा हो गए रहिस, जेकर ले वर्तमान म जेल भीतर अपन सजा काटत हे। जेकर बाद चारों लइका मन बहुत परेशानी म जूझत रहिस। किस्मत ल देखे जाए त पहिली मां-बाप ले दूर होइन अउ अब बरसात के मौसम म मकान घलो डह के टूट गइस। परिवार के चिंता ल देख के बसंतपुर के रमेश केवट अउ जोंधरा के पुनेश पटेल शिक्षक ह सोशल मीडिया के जरिए ए बात के जानकारी ल समाज तक पहुंचाइन अउ मदद बर अपील करिन। जय जोहार संगी मन, आप मन देखत हव न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़। मैं आपके साथ हवं गुरेश्वर गोपाल केवट। जैसे कि आज हमन मौजूद हन बिलासपुर जिला के जोंधरा गांव म, जहां आज एक परिवार से मिलेन, केवट समाज के वो परिवार हे। जैसे कि हमला जानकारी मिलिस, रवि केवट, ये दिखाना चाहबो, रवि केवट के तीनों भाई बहन भी हवय, जेमन काफ़ी तकलीफ पीड़ा में रहिस हे और ओला देखते हुए केवट समाज के सियान मन, साथ ही साथ आने समाज के भी सियान मन यहाँ आके ओमन ला मदद करत हे। मैं बताना चाहूँ कि ये मन के जो पुराना समय में 2 साल पूर्व कुछ ऐसे घटना घटे रहिस हे, जे वजह से ओकर मम्मी पापा जो जेल में अंदर हे और एला देखते हुए वे मन असहाय हो गया। जो ये जो बच्चा है, एक बच्चा जो है 18 साल के है, एक बच्चा जो है 15 साल के है, वैसे ही और छोटे बच्चा 12 साल और 10 साल के है, जे मन ला खाए पिए के साथ साथ घर में रह के भी प्रॉब्लम एकरा होवत हे। अभी बीच में बारिश के दौरान, जैसे कि आज हमन ये दिखाना चाहबो घर ला, ये बारिश के दौरान ये ढह गे, जे वजह से मतलब रहना काफ़ी मुश्किल होती है। सब ला देखते हुए समाज के सियान मन मिलजुल करके यहाँ आ करके अपन अपन हिसाब से मदद करिस। हम बताना चाहबो ओमन के ये जो काम है, घर बने के, जो आशियाना बने के काम अभी त्वरित रूप से प्रारंभ भी कर दिए गए हैं। तो हम बताना चाहबो कि केंद्रीय समिति शिवनारायण के द्वारा 5000 शिवनारायण परिक्षेत्र, बताना चाहबो कि जोंधरा से ही कोई ऐसे एक दुकानदार है जो 20 बोरी सीमेंट दिस हे और कोई ईंटा दिस हे, वैसने हे अलग-अलग प्रकार से सब अपन ये सहयोग करत हे। तो बिल्कुल ये आज हमला देखे में मिलत हे कि मानव मन मानव के काम आवत हवय। और ऐसना बेरा में, ये दुख के जो बेरा है, ओमा सब अपन हिसाब से सहयोग करत हे, कोई 500, 200, 1000 दे के। ये सबसे बढ़िया संदेश आज जोंधरा गांव में हमला देखे में मिलत हवय। अभी 15-20 दिन पहले ही पता चला इन बच्चों के बारे में। हमारे बीच चर्चा हुआ कि बहुत सारे ऐसे गरीब हैं जिनको कई तरह से सुविधाएं नहीं मिलती, और इसी माध्यम से धीरे-धीरे हमको ये पता चल गया कि हमारे गांव में ऐसे भी बच्चे हैं जिनके पास अभी की डेट में कुछ भी नहीं है, ना तो खाने पीने को कुछ चीज़ें हैं, ना रहने को घर है। हमारे समाज का दयनीय स्थिति है इन बच्चों का। हमने जब भी इसका समाचार सुना और आकर के तुरंत उसको 5000 रुपये हमारे समिति के द्वारा दिया गया और आगे भी हम इन बच्चों का जैसा भी हो तन मन धन से उनका सहयोग करेंगे। अभी वर्तमान में अभी हम गोपालपुर में बैठे थे इस क्षेत्र के सभी पदाधिकारियों के साथ, तो उन लोगों को भी मैं बोला तो उन्होंने तुरंत अभी आएंगे वो भी और 10,000 उन लोग को भी अभी उनके लिए प्रोत्साहन या सहयोग राशि दिए हैं। ये छोटे-छोटे लइका हवय, मतलब देख के मोला बहुत दुख तकलीफ होइस हे कि उनके जैसे घर फूटे भी, जैसे बाहर, ऐसे लगत हे कि एमन बाहर में ही है, घर में कोई दम नहीं है। तो मैं समाज से ही विनती करत हूँ कि जल्द से जल्द एमन कुछ सहयोग करें। मदद के अपील मिले के बाद समाज के लोगन मन अपन सक्रियता दिखात हुए तुरते मदद पहुंचाए बर अपन तैयारी शुरू करिन अउ अपन स्वेच्छा अनुसार पीड़ित परिवार के सहयोग बर हाथ बढ़ाइन अउ थोर-थोर करके एक बड़का राशि एकत्रित कर लेहे गइस, जेला सहयोग राशि के रूप म परिवार ला प्रदान करे गइस, जेला पाके पीड़ित परिवार के चेहरा खिल गइस अउ अब परिवार के सबले बड़े रवि केवट ला उम्मीद हे कि ओमन के घर जेन टूट चुके हे, तेन ला ठीक करा लिए जाही। एकर संगे संग समाज म भाईचारा के एक नवा अध्याय के शुरुआत घलो केवट समाज द्वारा करे गइस, जेमा सामाजिक प्रतिनिधिमंडल के पदाधिकारी मन नेक पहल करत हुए एक नवा मिसाल कायम करे हे। समाज के ए नेक पहल ला सब कोई सराहत हे। नवागढ़ ले डिजिटल रिपोर्टर गौरव राय सागर की रिपोर्ट। रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।